फड़ा, नाख दोय नाख, खटका ओन्द, खटका ओन्द। The 15th chapter. कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही मुन्दहार। The leaders of Kurukh community. Urmi कोहाँ पद्दा गे ओन्टे मुन्दहा रहचस। आस गही डहरे पंसका तिम पद्दा उक्किया। आ मुन्दहस महतो मंजस। महतोसिन संभड़आ गे खुड़ी खुड़ी कोटवार रहचर। पद्दन ता सरना नू दारे अड़गआ गे नायगस मंजस। ओरे नू मुंडर गही राजी रहचा। औंगे कुँड़ुख़र सरना अड्डा नू दाड़े अरगआ गे अरा अड्डन खापा गे मुंडारिन नायग कमचर। ख़ोख़ा नू अड्डा अड्डा गही चाड़ गे कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता मन्ता आलर हूँ नायग मंजर। हुल्लो नू कुँड़ुख़र धर्मेस गे दारे अड़गओ बीड़ी ख़ेंस मल चुरुख़आ लगियर। मुदा आर अड्डन अरा आलोन नेम्हा कमना गही नेग ननर धर्मेसिन सारआ लगियर। ख़ेंस चुरुख़ना गही नेगचार मुंडा नायगर कुँड़ुख़ारिन सिखाबाचर। नायगारिन सुसुरआ गे सुसारी मंजस। अड्डा अड्डा नू नायगारिन पहान अरा सुसारीसिन पुजार बअनर। पद्दा ता हिसाब उइय्या गे, नन्ना नन्ना पद्दा संगे नता जोड़आ गे अरा बहरी राजी ता कत्थन तेंगा गे पद्दन ता ओन्टे होसगर मन्ता आलासिन चाजा लगियर। आसिन देवान बआ लगियर। अबड़र गही मुदहा अरा आलर गही रायबारी तुले पद्दा चलरआ लगिया। कुँड़ुख़र पद्दा ओक्तासका ख़ोख़ा धन खुर्जी उपजआना नलख नू तिहा नना हेलरर। आर गही मेद रटरट रहचा, औंगे ख़ल्ल उखड़ी बेड़हा नलख नू जोड़गर मनते केरर। कुँड़ुख़र हुनर नलखन मोल मल चिच्चर। ख़ल्ल उखड़ी बेड़हा नलख नू कुँड़ुख़र इवंदा बितलार का मंजर का पन्ना गही सन्नी कोहाँ कम्हड़न हूँ अम्बियर चिच्चर। औंगे पद्दा नू कुँड़ुख़र गही नलख संभड़आ गे महतोस नन्ना ख़ोंड़हा ता आलारिन ओन्टे एड़ एड़पा ओक्ताचस। लोहरारिन उसंगी कज्जा गे अरा पन्ना गही कम्हड़ कमआ गे। कुम्हरारिन ख़ज्ज गही संजगी अरा खपरा कमआ गे। तूरीरिन छटका, डिलंगी, उड्डू, डौड़ा, टुंकी, बौगी, केतर गुट्ठी कमआ गे। चीकारिन किचरी एस्सा गे, गोड़ैतरिन सरना नू दाड़े अरगओ बीरी, अरा बेंजा तेने नू ढाक नगेड़ा अस्सा गे, अरा खेल ढुलकी गुट्ठी कमआ गे। गोट्टा पद्दन ता अड्डो मेक्खोन खापा गे अरा सरना नू दाड़े अरगओ बीरी दुधी अंड़सतआ गे महरारिन उइय्यस। कुँड़ुख़र ख़ल्ल उखड़ी गही बेड़हा नलख ननर चाड़ेम धनगर अरा सौंगिया मनर ननअम उज्जा बिज्जा हेलरर। पद्दा गही महबा गे पद्दा गही तंगआ बैरागी मना लगिया। चान नू ओंगहोन पहटा ता जको कुँड़ुख़र ओन्द अड्डा बैरागी जतरा नना लगियर। अरा अक्कुन हूँ अड्डा अड्डा जतरा मना लगी।